जानी मुझा दिल पर जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर जानी ओ प्यार नहीं तो पई मेहरबानी ओ जानी ओ जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर जानी प्यार नहीं तो पई मेहरबानी ओ जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर जानी सदके तोता साह गया थी तो सस जो मां चाह गया थी सदके तोता साह गया थी तो सस जो मां चाह गया थी ओ मेरे सजी आया तुझे बनी ओ जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर जानी ओ प्यार नहीं तो पई मेहरबानी ओ जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर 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 जानी ओ प्यार नहीं तो पई मेहरबानी ओ जानी मुझा ढोलन जानी मुझा दिल पर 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 जानी पूरा तो बिना ही पलकूं निंड नाहन कंदियूं बाक़ी थोरा ॾींहं त आहिनि पोइ त सॼी राति तोखे निंड कराईंदासीं ओजागा त पोइ थींदा जॾहिं लाऊं लहंदासीं राति बि बाबा साजिद सां इहा ॻाल्हि करे पोइ मां त भागन वारो आहियां जो बहार जी मुंद में मुंहिंजी हूर तरे जे गुलनि खे चुमी ॾेई मूंसां मिलंदी शुक्र आहे जो तोसां चेट में शादी थी थिए गुलनि खां पोइ चेट थींदो आहे तूं त मुंहिंजी हर मुंद आहीं ऐं तूं हसले बहार ख़बर फराज़ हिननि ज़ालिमनि मूं जान कीअं छॾायूं हाणे बादल ऐं बका कुझु बि कनि पर मां हिते न रहंदुसि आस्ते ॻाल्हाए फराज़ ही जानवर अथई इंसान जानवर खे मारे सघे थो ऐं ही ज़रूरु मरंदा बादल ॿिॿा आहे फराज़ हू कुझु करण खां सवाइ ईअं न छॾींदा मुंहिंजे साम्हूं
फकीरा वाह वाह, तू बराबर लोंबड़ जियां चालाक निकिती। बादल मूंखां ग़लती थी हुई आहे, मूंखे माफ़ कजो। इहा ग़लती माफ़ कर, मां बेकसूर आहियां। ओ ये सब पुराणियूं रवायतूं आहिनि। हिक ई ज़िंदगीअ में नई ॻाल्हि हूंदी आहे। वाहे मरण। बादल ईअं न कजांइ, मां तोखां हथ थो ॿधां, पहिरें थो पवां, ईअं न कजांइ। बादल जे पेरनि जी बेइज़ती न कर। हरामज़ादा, हिन ॿेले खे गौर सां ॾिस। ॾोहारी ॿेले में पनाह वठंदा आहिनि ऐं बादल ॿेले खे बाहि ॾेई सावा साड़े छॾींदो आहे। तूं पहिरियों गुनाहगार आहीं जंहिंसां भाऊ घणो ॻाल्हायो आहे। फकीरा, बका मुंहिंजो भाउ आहे। भाउ सां गॾु मुंहिंजी ज़िंदगी आहे। हिन जी हर ख्वाहिश मुंहिंजो साह कढी छॾींदी आहे त मतां बका नाराज़ थिए। पर तूं बका जी ज़िंदगीअ सां न, बादल जी ज़िंदगी सां खेॾियो आहे। मूंखे अफ़सोस इहो आहे जो तव्हां एतिरी देरि कई आहे। ईअं पियो लॻे ॼण हिन खे सबक़ ॾेई रहिया आहियो। याद रखो, शाम मोहब्बत जो पैगाम न, पर मौत जो सॾु आहे। मौत जो सॾु। बादल पाण ते त घाव बर्दाश्त करे सघे थो, पर पंहिंजे भाउ ते हिकु ज़ख़्म बि बर्दाश्त नथो करे सघे। खणो हिन कुत्ते जे लाश खे। बादल नाम आहे मुंहिंजो, वसां दुनिया ॿोड़ियां। कालू, रब चङाई कंदो, तूं हिम्मत न हार। ख़बर ई कोन थी पई त फराज़ खे कीअं अॻवा कयो। बाबा दा फराज़ जी ख़बर पइजी वई आहे त हुनखे कंहिं अॻवा कयो आहे। ॾे ख़बर किथे आहे मुंहिंजो फराज़। फराज़ खे इहो रहज़न बादल खणी वियो आहे। जबल हुनजी असां सां कहिड़ी दुश्मनी आहे। बाबा बादल सां दुश्मनी न आहे। थी सघे थो त फराज़ जी कंहिं ॿिए सां दुश्मनी हुजे, उन ई खणायो हुजे। छो त मुड़ुसनि जा हज़ारे दुश्मन ऐं हज़ारे सॼण हूंदा आहिनि। मूंखे कहिड़ी बि हालत में फराज़ घुर्जे। मुंहिंजे पुट जी शादी आहे, शादी। मां फराज़ खे घोट ॾिसण थो चाहियां। जबल तूं ग़लती न कर बाबा, मां कुझु न कुझु करे थो वठां। बाबा तूं परेशान न थी। जबल फराज़ मुंहिंजे शादीअ जो ॾीओ अथई, ॾीओ। छो परेशान थिया आहियो? फराज़ अची वेंदो। शादी का पुट फराज़ जो ये गुम थियण मूंखे त कुझु धोखो लॻो आहे। बाबा, फराज़ सां कंहिंजो वेर थी नथो सघे। हू त हर कंहिंसां मोहबत करण वारो आहे। मञा थो, शादी का पुट ज़िंदगीअ में पंहिंजे वार ते बि भरोसो न आहे कबो। ही सॼो ज़मानो
ज़हर सां भरियो पियो आहे। बाबा भेण हूर भी ॾाढी परेशान थी रही। धी हूर खे सदमो रसियो हूंदो, सहेलियुनि में मयारी थी पई हूंदी। अलाह कंदो फराज़ मोटी ईंदो। ही मोटू ऐं हूर नज़र न पिया अचनि बाबा। टे ई किथे कुंड पासे हूंदा। मूंखे ॻाल्हि करणी आहे तोसां, त मां मरी वेंदीसि, पर ॿुध इहा ॻाल्हि तोखे कंहिंसां बि न आहे करणी। न सोच रे, छा छो आहे? ख़ैर त आहे? तोसां हिकु राज़ जी ॻाल्हि करणी आहे। छा ॻाल्हि आहे आख़िर? हा मोटू, हक़ीक़त हीअ आहे त हीअ ज़िंदगी तोखां सिवा कुझु बि न आहे। दिलि चवंदी आहे सॼी सदी तूं मुंहिंजी अखियुनि जे अॻियां हुजी ऐं मां ॾिसंदो रहां। हीउ वक़्तु जल्दी गुज़री वञे जुदाई जो, हाणे त तारीख़ बि वधिजी वई आहे। इहो ई त वॾो ओसीड़ो आहे। ही पल पहर ख़तमु थियनि ऐं हिक सेज ते ॿई गॾु हुजूं। बसि दुआ कर त उहा घड़ी जल्दी अची वञे ऐं मां तुंहिंजी ॿाहुनि में हुजां। मुझे सीने जे अंदर तुझे प्यार जो छोलो भरी रहियो आहे ऐं तूं कंहिं ॿिए जे ॿाहुनि में हुजी, इहो थी नथो सघे। तूं केरु आहीं? बादल जो भाउ बक्का। वधीक तारीफ़ सां ज़िंदगी हली वेंदई। पर असां तुंहिंजो छा बिगाड़ियो आहे? मां केरु आहियां इनखे छॾ, बाक़ी तूं मुंहिंजी मोहबत आहीं। हिकु दफ़ो तोखे ॾिठो आहे पर तोखे 100 दफ़ा ॻोल्हियो आहे। ज़बान संभाले ॻाल्हाए कमीना। ही मुंहिंजो नंग आहे। तुंहिंजो नंग न, पर ही मुंहिंजो इश्क़ जुनून आहे। ही कहिड़ो ज़ुल्म आहे? कहिड़ो कहर आहे? हिनखे आज़ादु कयो। आज़ादु न, पर तोखे मूं वटि कारे ॿेले में अचिणो पवंदो ऐं तोखे खिली या रोई मोहब्बत जो इज़हार बि करणो पवंदो। न, इहे न कयो, ख़ुदा जे वास्ते छॾियोसि न के, इहे न कयो। ऐं हूर तूं बि कन खोले ॿुधी छॾ, जे ही राज़ ॿाहिरि कढियो अथई त पोइ हिन जी मैयत तो ॾांहुं ईंदी। तोखे कारे ॿेले में ईंदे अचिणो पवंदो। उथी अचो। ही कहिड़ो ज़ुल्म आहे? ही कहिड़ो कहर आहे असां सां? हिन खौफ़ खां ही राज़ मां कंहिंसां गॾियो ई न आहे। दुनिया जदी मां डिजड़ो आहियां, बेवकूफ़ आहियां, निकमो आहियां, पर मां फराज़ खे आज़ाद कराईंदुसि। न मोटू, हू वॾा ज़ालिम अथई, तोखे मारे छॾींदा। जिते पुलिस नथी वञी सघे त तूं कीअं वेंदे? भले दी आवाज़ में मर्दानो वाइदो थो कयां, फराज़ खे मां छॾाईंदुसि। बादल ऐं बका जो पीउ बि नथो रोके सघे फराज़ खे। ही मौत खे आईनू ॾेखारणो आहे भाउ। मां ओॾां ख़ुदि वेंदसि फराज़ जी मोहबत ख़ातिर। न हूर, तूं न वेंदी, इहो कमु मूं ते छॾे ॾे। भेण जे मरी हुअसि तो घोर। हाणे तोखे हयाती ॾींदो मुंहिंजा भाउ। जबल जे कॾहिं बादल इहा ग़लती कई हुनखे पछताइणो पवंदो। बाबा साईं, हू इंसान न पर हिकु जानवर आहे, पर आख़िर हुननि असांजे बेगुनाह भाउ खे छो अगवा कयो आहे? बाबा साईं, असांखे हाणे हथियार खणणा पवंदा। जबल पुट, असां में एतिरी ताक़त न आहे जो हुन ज़ालिम सां मुक़ाबिलो करे सघूं। या त वरी ॿी सूरत में कानून जो सहारो वठणो पवंदो। न पुट न, ईअं न कजो।
न त मुंहिंजो पुटु फराज़ मारिजी वेंदो। बादल जे करे कारो बेलो बदनाम आहे, जिथां को बि ॻोठाणो वापसि मोटी कोन आयो आहे। त पोइ छो फराज़ खे खयूं अथनि? कहिड़ी दुश्मनी आहे हुन सां? आख़िर कहिड़ी वजह आहे जो हुनखे खयूं अथऊं? इहा ई त ॻाल्हि आहे न जो मुंहिंजे पुट खे अॻवा कयो अथनि। बाबा साईं, मां कोशिशि करे भाउ खे आज़ादु कराईंदुमि। अहिड़ा इंसान हिन धरतीअ ते छो जहिड़ा ऐं उन्हनि खे छो नथो मारियो वञे? बाबा, इहो नासूर त सदियुनि खां ई रहियो आहे, जेको कॾहिं बि ख़तमु थियण वारो न आहे। कहर थी वियो बाबा। छा थियो आहे साजिद पुट? ख़बर पई आहे सोट मोटूअ खे बि बादल जा माण्हू अगवा करे विया आहिनि। छा? ही तूं छा थो चए पुट? हाणे ख़बर पई त कारे बेले में बादल जा माण्हू मोटूअ खे अगवा करे विया आहिनि। बाबा, हाणे छा थींदो? हू त हुन वीचारे खे मारे छॾींदा। ये का वॾी साज़िश आहे थी। सिद्दीक़ ऐं मुंहिंजे ख़ानदान खे अगवा कयो वियो आहे। हा बाबा, कंहिं हरामीअ जी चाल आहे। मूंखे बि हाणे हथियार खणणो पवंदो। पुट, असांजो सीनो एतिरो मोकिलो न आहे जो असां बादल सां झेड़ो करे सघूं। पोइ आख़िर छा थींदो बाबा? कंहिं रहिस वॾेरे खे चवणो पवंदो थी। वाह बाबा वाह, जिन जी तव्हां ॻाल्हि था कयो उहे ई इन्हनि ॻाल्हियुनि जा ज़िम्मेवार आहिनि। इन जो मतिलबु त हर दौर अंधेर में रहियो आहे ऐं हमेशह रहंदो। ईअं ई थींदो बाबा। तव्हां ॿियो कोई बंदोबस्तु कयो। मूंखे कुझु करिणो मुझी खुशी, मुझी मोहब्बत, मुझो इश्क हूर आहे। पर जे हूरो मूंखे न मिली तो तोखे भी नसीब न थींदी। यो तुंहिंजो कमीनो ख्वाब आहे बका। मुंहिंजी ज़िंदगीअ जी आख़िरी हिॾकीअ ताईं यो तुंहिंजो ख्वाब पूरो न थींदो। थींदो, ज़रूर थींदो। पर जे ईअं न थियो त पोइ हूर बि मरंदी ऐं तूं बि मरंदे। हयाती आसमान वारे जे हथ में आहे बका। तूं मूंखे छा मारींदे, पर यादि रख वक़्तु तोखे ज़रूर मारींदो। बका, हिनखे छो जहिड़ो छॼो अथई? चीरे फाड़े छो थो छॾींसि? मरंदो, ज़रूर मरंदो, पर तिथ खां पोइ। मुंहिंजी ज़िंदगी तव्हांजे हथ में न आहे ऐं न ई तव्हां रत वहाए सघंदव। ही वॾा कमीना माण्हू कंहिंखे बि न छॾींदा। असां जेकॾहिं हिन रसनि में बंदि न हुजऊं हा न, हिननि सभिनी खे सबक़ सेखारियूं। जिस्म ते बिल्लू जोड़ो, कन्न में वाली, हथ में वॉच, हाँ ही हार। अरे रे नालो जाता ही सूतली खान। सूतली खान। अरे रे तू लगी तो बेपेरो बिल्लो थो सूतली खान। जीअं सम्झी बादल साईं। भाऊ, ही त पी जो पिटियल पुट थो लॻे। शिकिल में कोन था ॾिसोसि, तारा त ॾिसोसि कीअं फोटारे थो ॾिसे। आए त मिरूं छा समझो आता त हे मिरूं बादल जे ज़ंजीरनि खां आज़ाद थी वेंदो। बादल नाम आहे मुंहिंजो, बादल। वसात बेला बोड़िया, दुनिया बोड़िया। जिते कानून नथो पहुची सघे उतां तां ईअं हलिया वेंदा।
हाँ फरा मुझे भाजी मोहब्बत तू मानी दे बादल और मुंजी मंगा है और बका जो प्यारा इश्क जुनूना ऐं बादल पंहिंजी भाजी मोहब्बत ख़ातिर हज़ारे माण्हुनि जो रत वहाए सघे थो दुश्मन खणंदो आहियां दुश्मन मारींदो आहियां न मां धाड़ेला न भुंग ते माण्हुनि खे आज़ाद कंदो आहियां ही सभु बादल जा ॾोहारी आहिनि के वनीअ जी वर खणण वारे खे छा चइजे बादल इहो तोखे गोली हणण खां पोइ ॿुधाईंदो पोइ तोखे ख़बर पवंदी बादल जे दहशत जी बादल हिकु अजीब जानवर पकतो आहे जल्दी अच मूं त ॿेले खे बाहि लॻाए सभिनी जानवरनि खे मारे छॾियो आहे पोइ उहो कहिड़ो जानवर आहे जंहिंखे तव्हां पकड़ियो आहे हली पंहिंजी अखियुनि सां ॾिसो कुछ वक्त जे लाइ मौत तव्हां खां टारो कयूं थो वञे ही त वॾा कासाई आहे पुट जबल न कानून न सरदार न पीर न मुर्शिद जेको फराज़ खे बादल खां आज़ाद कराए बाबा साईं हू जानवर आहिनि उते त पुलिस बि नथी वञी सघे फराज़ खे केरु आज़ादु कराए सघंदो बसि पाण खे हथियार खणी ऐं कारे ॿेले में दमादम मस्तु कलंदर करिणो पवंदो इन जो हल इहो न आहे फराज़ जो ज़ख़्म अञा ताज़ो आहे ॿियो वरी तव्हां वञी उते बांदी थींदव बाबा साईं मोटूअ बि उते वञी पाण फासायो आहे उनखे कंहिं चयो तूं वञ सिर्फ़ु ॿ ॾींहं मूंखे ॿिनि ॾींहंनि में फराज़ हिन घर में खपे न त पोइ मां ग़लति क़दम खणी वठंदुसि तव्हां हिमत न हारे बाबा साईं असां तव्हां सां गॾु आहियूं ये तोखे ख़बर बि हुई बादल हिकु वहशी इंसान आहे पोइ मोटूअ खे हुन ॾांहुं छो मोकिली बाबा मूंखे कहिड़ी ख़बर त जरियो हलियो वेंदो चई त मां फराज़ खे आज़ादु कराईंदमि पर मां त मज़ाक सम्झमि पुट रब खे बाज पवंदी पर मोटू ऐं फराज़ जो अलाए छा थींदो बाबा मां त तोखे सॼी ॻाल्हि ॿुधाई आहे हाणे मूंखे पाण खे ओॾां वञिणो पवंदो तूं चरी त न आहे थी पुट हू तोखे ॾिसंदा न त तुंहिंजी लोहीअ खे लीड़ू लीड़ू करे छॾींदा इहो ई हल आहे बाबा बका जो इहो ई शर्त आहे न त हू मारिजी वेंदा भली सभु मरी वेंदा पर इब्राहिम पंहिंजी इज़त ते दाग न लॻाईंदो बाबा तोखे कहिड़ी ख़बर त मोहबत छा हूंदी आहे ही आहे उहो जानवर जेको बादल जी हद में दाख़िल थियो छा नालो आहे तुंहिंजो ॿुधाए मोटू मोर अड़े मोर जो नालो पाण सां न गॾाए लतणी बिब न फाड़ियां न साईं मां रुगो मोटू आहियां खाईंदो एड़े बाबल मैं जाम खाईंदो आहियां मेया ॻाल्हि ॿुध तुंहिंजी हिन ओजिरी जो घणो वज़न आहे साईं 100 किलो साजन हिन जी ओजिरी कोरे कढो बाक़ी 60 किलो बचंदो जाबिर
कात खणिया त हिनखे चीरियूं। जाबिर हिनखे खबी कुख खां चीरजो या तुन खां। रहा हिन जो वात बंदि न कजो, जीअं हिन जूं रड़ियूं ॿुधी सड़ियल मुंडनि खे बि बाह लॻी वञे। ओ खुदा जे वास्ते मुंहिंजो पेट न चीजो, तो पां कई वरी ॾे न ईंदुसि। चुप, तो छा सम्झो बादल जे ॿेले मां मौत खां सवाइ तूं हलियो वेंदे? असां हिते ज़मीन ते कन रखे 30 किलोमीटरनि जी ख़बर रखंदा आहियूं, ऐं तूं ईअं हितां हलियो वेंदे? ॿुधाए हिते छो आयो आहे? ॿुधाए। बाबा मां फराज़ खे छॾण आयो मैं पंहिंजे घर जो मुड़ुस माण्हू आहियां की भला मुंहिंजी हिते हाजत न आहे, मां तौबा कई। लॻी त मेरो थो पर आहीं लुसन जहिड़ो। शबो जी बाबा। फिलहाल हिन जे काकड़े में 3 कंडा खुपे छॾियो। तो खुदा जे वास्ते मूंखे अज़ाब न ॾिजो, मां कपांग वधीक नरम आहियां, मां ॾाढो नाज़ुक आहियां, मुंहिंजी अम्मा मूंखे नाज़न सां पालियो आहे। शर्म नथो अचे? हाँ मैं खां वॾा थण खयूं थो वठी, तूं मूंखे इहो ॿुधाए त हिन कारे ॿेले में तूं अचण जी जुर्रत कीअं कई? मां हिन जे करे त जुर्रत कई आहे त मां एतिरो दिलेर काथे आहियां। ॿुधो, हिनखे का बि तकलीफ़ न ॾिजो। हिन यासीन सगोरी जे करे मां हिनखे माफ़ थो कयां। जेसीं ताईं फराज़ जी शादीअ जी तारीख़ ख़तम न थी थी। तुंहिंजी क़िस्मत ज़ोर आहे मोटू। तूं वॾी रात खेॾी वियो आहीं मोटू। हाणे मरंदे पर कुछ ॾींहं हिते क़ैद हूंदो। अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, सॼी ज़िंदगी कुर्बान कयां। अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, सॼी ज़िंदगी कुर्बान कयां। अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, अहिड़ो प्यार थी। दर जो पाण खे तोड़े तूं जे दर जो पाण खे सारी उमिरि दरबान कयां। अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, सॼी ज़िंदगी कुर्बान कयां। अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो, अहिड़ो प्यार थी।
मूं तोखे चयो मां ग़रीब आहियां तो चयो मां तुंहिंजो नसीब आहियां मूं तोखे चयो मां ग़रीब आहियां तो चयो मां तुंहिंजो नसीब आहियां दुनिया भली थी ॿुधे पई दुनिया भली थी ॿुधे पई सरियाम तो ऐलान कयां अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो सॼी ज़िंदगी क़ुर्बान कयां अहिड़ो प्यार थी मूंखे ॾिनो अहिड़ो प्यार थी पर तुझी वफा जो मिसाल ना पर तुझी वफा जो मिसाल ना मां तुंहिंजे ख़ातिर हीअ ॾोहनि वारी ज़िंदगी ख़तम करे हमेशह शराफ़त वारी ज़िंदगी गुज़ारींदुसि मां बि त इहो ई चयां पई बका छा रखियो आहे खून ख़राब आहिनि ॾोहनि में तूं सच थी चईं हुर अॼु रब जा लख शुक्र आहिनि जो मूं जेको रब खां चाहियो उहो ई मूंखे मिलियो तोखे मौत मिलंदो छो त ॾोहारीअ जो अंजाम सिर्फ़ मौत हूंदो आहे मौत तव्हां ॿिन्हिनि मूंसां गॾिजी धोखो कयो आहे जेको कंहिंजे नंगनि में हथ विझे उन सां ईअं ई थींदो आहे देरि न कर फराज़ हिन खे गोली हणी छॾ बका छा थियो आहे मुंहिंजा भाउ ॿुधाए मूंखे मां हुर खां सवाइ जहिड़ो नथो रही सघां हाँ हाँ हूर तुंहिंजी ज़िंदगी आहे ऐं मुंहिंजो तोसां वाइदो आहे हूर खे तूं ई माणींदे बादल जो तोसां वचन आहे बादल जो वाइदो पत्थर ते लकीर हूंदो आहे छो त बादल वसे दुनिया मोड़े हाँ बका हूर तुंहिंजी ज़ाल थींदी त असां हूर खे हिते खणी ईंदासीं बका केर भी मां जो लाल
न पणबो हूर सां बादल जी भाॼाई बणबी हूर वाइदो आहे मुंहिंजो तो साईयो हूर खे ते माणींदुसि ऐं ही सड़ियल कारो बेलो हूर जो पेको बणबो। सच थो चई बादल? बका मुंहिंजा भाउ तुंहिंजी ख़ुशीअ जे ख़ातिर जेकॾहिं मां गौराबाद जो बच्चो न मारिया त बादल नाम आहे मुंहिंजो, छो त बादल वसे त दुनिया बोड़े। मोटू तूं हिते छो आहे? बस यार मुंहिंजी फिटी जो हूर सां ॾाढाणी आऊं। हूर हुई त ख़ुशि न? हा सोट ख़ुशी तोखे घणो याद भी करे। बाबा वारनि जो हाल वाल ॾे। तमाम घणो परेशान आहे। दोस्तो असां सभु क़ैद में आहियूं, हाणे छा थींदो? का बि ख़बर न आहे त हितां आज़ाद थींदासीं। सिज ज़रूरु उभरंदो ऐं पंहिंजे घरनि ॾांहुं मोटी हलंदासीं। मुंहिंजी दिलि बोले थी असां मोटी हलंदासीं। पिंजरे में बंदि पखी उॾामण जा ख़्वाब न आहिनि ॾिसंदा। बसि करे गुज़ारियो, कुझु न थींदो। जे आवाज़ कढंदव त मारिजी वेंदासीं। दुनिया जी का भी ताक़त नथी रोके सघे। तूफ़ाननि में पिंजरा भी टुटी पवंदा आहिनि। सब बादल वटि बंदि आहिनि। रास हूअं मां तुंहिंजी तिथ ताईं रहियल हुयुसि, पर हाणे हिकु ॾींहुं अवल तुंहिंजी तिथ खां अवल पंहिंजे भाउ बका जी शादी हूर सां कराईंदुसि। ये हरगिज़ न थींदो बादल। ये थींदो ॿियो थींदो तुंहिंजो मौत। जेकॾहिं ईअं न थियो त बादल सम्झंदो त तुंहिंजो पारातो आहे। अड़े मां पंहिंजे भाउ जे ख़ातिर दुनिया त छा पर पंहिंजो बि रत वहाए सघां थो, छो त मां बका सां वचन करे आयो आहियां। बादल वसे त दुनिया बोड़े। इन घड़ीअ में जिंदगियूं बर्बाद थींदियूं। फ़क़त तुंहिंजी तबाही थींदी, तुंहिंजी जो कांधनि खे बि तुंहिंजे लाश खणण जी इजाज़त न हूंदी। बादल वसे त दुनिया बोड़े। ही त जलाद आहे ॿियो छा? जबल ॾे ख़बर फराद जो छा थियो? अञा ताईं त कुझु न थियो आहे। बाबा साईं ॾाढो परेशान आहे। अदा जबल कीअं न परेशान थींदो? ॿी ख़बर पई आहे त मोटू बि बादल वटि क़ैद आहे। मां हिकिड़ी सलाह ॾियांव, उहो कमु कंदव? ॻाल्हि कर चाचा। अदे सिद्दीक़ खे नूर मोहम्मद ॾांहुं मोकिल, उहो को न को हल कढी ॾींदुसि। नूर मोहम्मद न? अदा सही थो चवई, नूर मोहम्मद भलो इंसान आहे, उहो मसइले जो हल कढी ॾींदो। चाचो सही थो चवे, ईअं ई कयो। त पोइ ठीकु आहे, मां बाबा साईं खे नूर मोहम्मद ॾांहुं मोकिलींदो। एतिरा बेगर त काथे आहियूं जो ॾोहारीअ खे न्याणी में थो ॼण ॾियूं? उहो थींदो बि न। आख़िर छा कजे? बादल त नासूर आहे, पर हुननि मां हथ कढण बि सही न आहे। चाचा जल्दी कयो, को हल कढो। तिथे बि सोड़ी थींदी थी वञे। दुनिया छा चवंदी? दुनिया खे हणो गोली। हू कमियां किथे असांजे बच्चनि खे मारे न विझनि। चाचा असां करे बि छा था सघूं? असां ग़रीब आहियूं, हू वॾा कमीना आहिनि। असां त वॾा ज़ोर लॻाया आहिनि, पर किथां चाढ़ो ई नथो थिए। हाणे मुंहिंजो साह अचे लुकीअ में बचियो आहे। किथे फराज़ ऐं मोटूअ खे मारे न छॾनि। बसि असांजो आसरो धणीअ में आहे, का न का उहा वाह कढंदो। अलाह ते रखी वेठा आहियूं, मन खां बाज अचे। अचो त हलूं। दिल ताउर खे और हिन वक़्तु मुंहिंजी
अजया मूं उनखे इहो रिश्तो ॾेई छॾियो आहे। भले मुंहिंजो सिर धड़कूं धार करे छॾ, पर पंहिंजो नंग न छॾींदुमि। बंदि रख पंहिंजी ज़बान खे, न त तुंहिंजो हिकु हिकु उज़वो भञी करे कारे ॿेले में दफ़न करे छॾींदुसि। जेतिरो बि ज़ुल्म कंदे कुझु बि न थींदई। जेसी ताईं दम अथम तेसी ताईं केर बि हूर खे मूंखां जुदा नथो करे सघे। बस कर वदा बस, हिनखे जेल रहण हीअ असांजो जानी आहे। जेकॾहिं ॿीहर हूर जो नालो तुंहिंजी ज़बान ते आयो त ज़िंदगी कसे छॾींदुसि आहे। अदा अचो मूंसां। ही तो भाई खतरनाक जानवर है। लॻे थो त पंहिंजूं क़बरूं बि हिते छींदियूं। ही केॾी महिल बि असांखे मारे सघनि था। आई ली मरियासे। ये मरंदा, ज़रूर मरंदा, छो त ज़ालिम जी पुॼाणी थियणी आहे। बस मां फ़ैसिलो करे छॾियो आहे, इहो कमु पुलिस ई कंदी। वञी एफआईआर थो कटायां। न बाबा, अथा मारिजी वेंदो। जेकॾहिं बादल खे इहा ख़बर पई त फराज़ जो असांखे लाश बि न मिलंदो। सभई बकवास था कनि, कानून खां सवाइ को बि हल न आहे। बाबा हिकु ॻाल्हि चवां, तव्हां नूर मोहम्मद सां मिली अचो। चवनि था त हू हल कढी ॾींदो। वॾा वास्ता अथसि, थी सघे फराज़ खे छॾाए विझे। बाबा तव्हां मुंहिंजो चवण त कयो, ख़ुदा जे वास्ते ईअं कयो। ठीकु आहे, मां नूर मोहम्मद ॾांहुं वेंदुसि। बाक़ी ॿी ग़लती न कजो। हा बाबा, ईअं ई कबो। ठीकु आहे, पोइ ईअं ई था कयूं। फराज़ बिना ज़िंदगी अधूरी थी लॻे। हूर हीअ ॾाढनि जी दुनिया आहे। हिते मोहबत करण वारनि खे तक़दीर बि न आहे बख़्शींदी। हिते त पापी इंसान आहिनि। शायदि फराज़ तोखे कॾहिं बि न मिली सघे। बसि उन जो यादियूं तोखे नसीब थींदियूं। बदलिया गादी अखी ते छा गई, हाय जुदाई खा गई, हाय जुदाई खा गई। अदा नूर मोहम्मद, मूंसां ज़ुल्म थियो आहे। तोखां सवाइ ॿी का बि वाह कोन्हे। मां सम्झां थो उदा सिद्दीक़, एहसास आहे मूंखे तोसां बराबरि ज़ुल्म थियो आहे। मूंखे तूं ई का सलाह ॾे, मां कयां त छा कयां? तव्हांजो मसइलो हल थी वेंदो। असां बादल खे सुञाणीं था। खुदा जे वास्ते देरि न कर। मां पुट खां सवाइ मरी वेंदुसि। बस हिकु ई हल अथई, बाक़ी बादल जानवर आहे। कहिड़ो हल आहे? तूं बस तूं उन सां वञी मिल। मां हिन वक़्तु ई वञां थो। तो त मुंहिंजे मथां वॾो एहसान कयो आहे। का ॻाल्हि कान्हे का, तव्हां जल्दी वञो। का ॻाल्हि न आहे, बस हलियो वञ। ज़िंदगी टहंदी आसमाननि ते आहे, टहंदी धरती ते आहे। तुंहिंजी शादीअ में बाक़ी ॿ ॾींहं बचा आहिनि। फराज़, अॼु मां तोखे आसमान जी तरफ़ थो मोकिलियां। कोई बि मूंखे भरोसो आहे त तूं नथो मारे सघीं बादल। ही कारो बेलो असांजी रियासत आहे फराज़, बेवकूफ़नि जी बाज़ार न। वाइदो त थियल हुयो न
त तुझे साम्हूं शादी कंदुसि। फराज सब वायदा टोड़े तोखे धणीअ जे हवाले थो कयां, जेकी तुंहिंजे रत जा झंडा हिन ज़मीन ते किरंदा, ओर खे खणी उन्हनि जे मथां पंहिंजे भाउ खे शादी कराईंदुसि। पोइ बि मूंखे रब ते भरवसो आहे, साह जी आख़िरी हिॾकीअ ताईं पंहिंजी हूर खे न विसारे सघंदुमि। विसरी वेंदई साह निकिरण खां पोइ तुंहिंजो लाश वापसि न वेंदो, हिन कारे ॿेले में दफ़न थींदो। इहा घड़ी तुंहिंजी भागन वारी आहे, न त बादल तोखे लफ़्ज़ बि कढण न आहे ॾिठो। हिन वक़्त ताईं तूं जेरो आहीं, भाग आहे तुंहिंजो। उस्ताद शरीफुद्दीन, तव्हां रुकजी नहीं बातू। तव्हां हिते कीअं? तुझी जिंदगी ते अफ़सोस कयां त कहिड़ो कयां बादू। जे बादू खे आङुरनि खां वठी स्कूल वठी वेंदो हुयुसि, उहो हिन कारे ॿेले में बगलनि जी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। बादू, तुझी हिन ज़िंदगी खे मां कहिड़ो नाम ॾियां? इंसान या जानवर? तूं त वाइदो कयो हुओ त मां हीअ तालीम पिराए हिन पंहिंजी क़ौम जा लुड़का घुमसि। बादू, जंहिं रूप में तोखे ॾिसां पियो मूंखे त ख़ौफ़ पियो थिए। बाबा, ऐं जॾहिं वक़्त जे वकिरे में बादल लुड़ंदो रहियो, उन वक़्तु तव्हां न हुया, हिन तरह जा भोतार हुया जिन मुंहिंजी बेवसीअ ते बिजलियूं किरायूं हुयूं, मुंहिंजे हिन जिस्म ते ॾंभ ॾिना हुया। सहार में ॿधी ज़मीन जो रेच वहायो वियो हो। उहा ई वॾेरनि जे लाइ, बादूअ जे लाइ लिखियल क़िस्मत। मुंहिंजो अल्लाह ताला मुंहिंजो घर उजाड़ियो वियो हुयो। मुंहिंजे नंढे भाउ सां मुंहिंजे साम्हूं हिननि वॾेरनि, हिननि भोतारनि ज़ुल्म कया हुन ते। यादि आहिनि मूंखे, यादि आहिनि उहे रत जूं गुरड़ियूं मां जेके ॻोठ जे चौकनि ते वायूं हुयूं। बादू, तो बि त हुन जा नस्ल मारे थिया, पर मूंखे इहो ॿुधाए त हिननि ग़रीबनि तुंहिंजो कहिड़ो गुनाह कयो आहे, जिन जे घरनि में कांगो ॾारे रहिया आहिनि त कॾहिं आज़ादी जो सवेरो थींदो ऐं असांजा बचा बादल वटां आज़ाद थी पंहिंजनि घरनि में पहुचंदा। इन्हनि सभिनी ॾांहुं अफ़सानो न बनाए बादू। ही रात जा जुगनू आहे जेकी पंहिंजनि नंढनि परनि सां उॾार कंदे पंहिंजी आज़ादी जी ज़िंदगी गुज़ारींदा। बसि सिर्फ़ु इहो ॿुधाए त मुंहिंजो तो वटि कहिड़ो दर्जो आहे? रब खां पोइ पीउ मां उस्ताद हूंदो आहे, जैसा काफ़र बि मुंहुं नथो मोड़ सघे। तव्हां त सचाईअ जो सबक़ आहे। त पोइ हिननि सभिनी खे आज़ादु कर ऐं पंहिंजो पाण कानून जे हवाले करे छॾ। मुंहिंजो इहो ई तोखे दर्स ऐं सबक़ आहे। बादू, कंहिं बनीअ जो उजड़ल सुहाग शरीफ़ दी नथो ॾिसी सघे। बसि तोखे रुॻो अर्ज़ु थो कयां त हिननि विचारनि खे छॾ त ही पंहिंजनि माॻनि ॾांहुं मोटी वञनि। शबो जी अदा, सभिनी खे आज़ाद कयो वञे। जेको हुकुम अदा। बादल, केरु थो चए त तूं ॾोहारी आहीं? तूं त वक़्त जो सतायल इंसान आहीं ऐं इंसानियत जो घर आहीं। न अदा न, सभु आज़ाद थी था सघनि पर फराज़ न। जंहिं उस्ताद जे करे मुंहिंजे मोहबत जो सौदो पियो करी न, उहो उस्ताद न पर मुंहिंजी मोहबत जो कातिल आहे। पक्का होती वफा अगर खून में तो मिस्र की बाजार में यूसुफ नहीं बिकता। चेबो तो
तू भाव न बणजी सके। अरे तो जड़ा मां हज़ारे ॿाहिर हिन मुक़दस रिश्ते तां कुर्बान करे छॾे। बादू ही तो छा कयो? बादू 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 तो छा कयो? उस्ताद मरण खां अवल तू मूंखे सबक ॾेई वञ। न बादू हर पहरा इंसानियत जी राह सां आहे दोस्त। खुद के कर मना कहलाए तुम्हें जीण सिखो। बस उस्ताद बस आखिरी ये की जलाए ये सबक काफी है। बादू बादू असां मुझे बचा बादू बादू तू तो मुझे लड़ रही बादू है ये हरे हरे मुझे रतन दे बहार आई खणी असां लए गुलन जूं जोलियूं। बादू बादू बदरा हजार बोलो असां त समझो बहार आई खणी असां लए गुलन जूं जोलियूं। संदिल लंगण ते हजार कलियूं गुलन थियण खां अॻे कुमाणियूं। संदिल लंगण ते हजार कलियूं गुलल थियण खां अॻे कुमाणियूं। रुसी वञूं सभु थधियूं हवाऊं वराए वेयूं गुलल खे आंदियूं। दे खबर मोटू पर जल्दी ॿुधाए। तुंहिंजो फराज़ शराफ़त सां इज़त सां पर अफ़सोस। छा अफ़सोस? घर पहुची वियो आहे। सच मुझ क्यों तो मथे खण हो रहा वो सागी है यो लफ्ज़ केॾो न सुठो थो लॻे। अते तक फराज़ न रीव सॾींदो पर तोखे बि शादीअ जी मुबारक हुजे। तोखे बि हज़ार वाधाई हुजे। मिले